একটু আর কি হয়ে গেছে, আর সহ্য হচ্ছে না বসে থাকতে থেকে পাপড় ভাসতে জানে নন্দনটা কেট কেট হয়ে গেছে, বাবু ডিউটি পুরো রাখছে। আচ্ছা বাবা, আসো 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 সবাই আসো দেখি বাবা জল না হতে चल घर नहीं जाएगा गंगेच जमुनाच गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्थान नव विष्णु धुए नाओ दादा आरेकबार जल नाओ একটু বসে নি কে উঠে গেছে আর উঠে গেলে কেন কখন এসছো এখনে দেরিয়া ওখানে আইছা না কাকিমা আছে ভাই তো আনাই चलो ओम पुष्पे पुष्पे महापुष्पे पुष्प संभावे पुष्पचरणे शोभा नमस्नो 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 नमस्ते नमः इधर गंध पुष्पे ओं आधारे छुए कल्पनाय भाषणाय ओं आसना मंत्रस्य मेरु पृष्ठे सहिष्णु सुतरां